संगवारी हो, ये रहा परेतिन वाला पेड़, मतलब मैं नहीं बोलत हूँ, सरिता बोलत हे। संगवारी हो, आज के ब्लॉग शुरू करही मोटी, ठीक है? और मोटी शुरू करही, का का करत हे? संगवारी हो, हमन जात हन घूमे ला शिवनाथ नंदी। राम राम के भुला गे। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त ठीक है संगवारी हो, राम राम, जय जोहार। और थोड़ा कंझट होथे, लइका मन हवय त। तो संगवारी हो, आज हमन वैसे जान रहे हो कहाँ जाथन, हमन तो घूमे जाथन हमन ह, मतलब यहाँ ना, भाटापारा पास में, मतलब अच्छा खासा लोकेशन है घूमे के लायक, टोहड़ी घाट, टोहड़ी घाट, तरेंगा घाट, तो अच्छा जगह है संगवारी हो, और बने रहो ब्लॉग में, मतलब मस्त जगह है। तो आज हमन जाबो वहाँ घूमे ला। और हाँ, मतलब आज हमार दूसरा दिन है तरेंगा में, मतलब 2 दिन हो गया यहाँ। तो आज हमन ला घर भी निकलना है, लेकिन ओकर से पहले हमन घूमे जाबो। तो मैं जात हूँ और ये है मोर साली, है ना, लाल कपड़ा वाली। और ये जाथे हमर मोटो। तो तीन चार जने जात हन। और कौन जाही? हम जाबो। वैसे जाए बर सब झन रेडी है, लेकिन गाड़ी नहीं ना, मतलब सब झन नहीं जा सकन। हमर फुग्गी बिचारी सो रहिस गा, ओला देख जबरदस्ती उठाए हन, अकेला हो जाही त ऐसे करके। वो भी जाही साथ में। राम राम, जय जोहार। राम राम। ले तो। राम राम, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। ठीक, हो गए। अरे बारा बार। चलो बैठो, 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 बैठो। पट्टू है सेठ। ए, नी लाए का रे? अच्छा, अच्छा। एक पैतारे तो डोमा ले गिरे रहे। गाड़ी ला छाँव में रखे बर जात हूँ, मतलब पार्किंग करत हूँ। तो संगवारी हो, सबसे पहली हमन चलबो यहाँ पास, मतलब शनिदेव है, शनिदेव के मंदिर, तो वहाँ चलबो, ओकर बाद फिर घूमबो एती। भगवान जाथन फुग्गू। हाँ, भगवान जाथन। का खाबो? पूजा करबो। हाँ। हाव, हाव। तो संगवारी हो, दर्शन कर लेन भगवान के, और प्रसाद में मिले हे मिठाई और चना, जो कि शनिदेव भगवान के मतलब फेवरेट है। कैसे फुग्गी, कैसे लागिस हवय? एती देख, कैसे लागिस हे? मस्त लगिस हे। मस्त लगिस हे। तो संगवारी हो, अब हमन जाबो एती नदी के तरफ घूमे ला, जो कि बहुत अच्छा लोकेशन है संगवारी हो। देखो तो मतलब आप मन ला भी अच्छा लगही। और ये लोकेशन पड़थे मतलब भाटापारा के पास में तरेंगा गांव है, और मतलब तरेंगा से मतलब वही 1-1.5 किलोमीटर हवा ये लोकेशन है नदी के तरफ आवे तो। मतलब अक्सर यहाँ बहुत आदमी आत जात रहथे, खास करके कपल मन। नहीं क्या? मतलब लोकेशन बहुत अच्छा ना तेकर सेती। संगवारी हो, यहाँ पास है टाकी, जोन मतलब सप्लाई होथे पानी आसपास में, फिल्ट्रेशन वाला। और ये हरे नदी, शिवनाथ नदी हरे संगवारी हो। ओ मेर जाबो का? ओ मेर। तो संगवारी हो, हमन जाबो ओ मेर। तो संगवारी हो, देख सकथव लोकेशन। यार, डरवा देता यार। तो संगवारी हो, देखो लोकेशन कितना शानदार है। ये हरे शिवनाथ नदी संगवारी हो, भाटापारा, नांदघाट, वही वाला हरे है। तो कितना मस्त है, देखो। हे फुग्गू। डोंगी चला, डोंगा नहीं दिखत ना कि। डोंगा इही पार हे लगथे। डोंगा इही पार, इही पार जाबो। एमे डोंगी। तो संगवारी हो, हमन अभी दूसरा तरफ जात हन। यहाँ पास से मतलब अच्छा लगिस हे। ये जगह में। अब एती जाथन हमन ह, तो वो साइड डोंगा वगैरह हवय, कुर्सी। तो संगवारी हो, यहाँ पास मतलब कुर्सी वगैरह की व्यवस्था है, जैसे थक वक गए हो ना तो यहाँ पास बैठ सकते हो। यहाँ पास है आमा के पेड़ और यहाँ पास है संगवारी हो बहुत सारा मंदिर। तो संगवारी हो, यहाँ पास मतलब मेला भी होथे। कौन से में होथे मेला का? का चीज? तो संगवारी हो, यहाँ पास ना मतलब महाशिवरात्रि मेला होथे, तो बहुत अच्छा लगथे यहाँ पास। संगवारी हो, ए हरे राजा कल्याण सिंह, मतलब यहाँ पास के जो राजा रहिस ना, ओकर समाधि हरे ह। दाऊ कल्याण सिंह है ना, मतलब आसपास वहाँ जाने माने नाम रहिस संगवारी हो। अब फुग्गी अपन मौसी मेर हवय। फुग्गू के मौसी आहे, फुग्गी ल खेलाए बर। संगवारी हो, ये रहा परेतिन वाला पेड़, मतलब मैं नहीं बोलत हूँ, सरिता बोलत है। नहीं यार, इसने पेड़ में रहिथे बोलत है। अच्छा, तो संगवारी हो, मतलब ऐसने पेड़ में रथे, ऐसे करके बोलथे। कौन सा वाला? ये। तो संगवारी हो, कमेंट करके बताओ एती के नज़ारा कैसे हवय। अब यहाँ पास के देखो संगवारी हो, शिवनाथ नदी कितना सुंदर लगत ना। तो संगवारी हो, ये जो खनाए खनाए दिखत होही ना, वहाँ पास मतलब ना कुम्हार मन मिट्टी ले जाथे। तो यहाँ के जो मिट्टी होथे, मतलब बहुत अच्छा बनथे, जो भी बर्तन बनथे मिट्टी के। कैसे? हाँ। संगवारी हो, यहाँ पास मतलब साग सब्जी लगाए जाथे बाड़ी में। अउ संगवारी हो, ये रहा डोंगा। चला डोंगा में चघहू। तो संगवारी हो, हमन ऊपर नहीं जान, काबर कि ऊपर जाबो ना, तो हमन ला लेट हो जाही। तेकर सेती हमन मतलब यही पास मतलब रहबो, तो देखे बर आए रहे। वैसे डोंगा चघे में संगवारी मजा आथे। संगवारी हो, डोंगा चल दिस। हमन नहीं गेन। का भागे फुग्गू? डोंगा भाग गे। तोला नहीं लेगिस का बेटी? तैं जातेस का? नहीं जातेस? संगवारी, हमर सरिता कतका अच्छा का बनाए हे, जान जगह। हमर फुग्गी मन मॉम डैड लिखत का। इमन खेलत हे अउ फुग्गी बैठ गे हे, थक गे का बिचारी मन, मतलब घूमिस त एती। तो संगवारी हो, अगर आप मन घूमना चाहत हो तो आ सकत हो, भाटापारा पास में है, तरेंगा गांव पूछू ना। नहीं यार, आजकल गूगल मैप में तो सब दिख जाथे। तो वो लोकेशन हरे संगवारी हो। तो अक्सर जैसे कि हमन ला मतलब मौका मिलथे ना तो आ जाथन, काबर कि यहाँ से लगभग वही 1.5 किलोमीटर है हमर ससुराल घर से। थोड़ा बहुत और घूमबो फिर निकलबो हमन ह। अच्छा, कैसे लगत हे मयूरी तोला यहाँ? हैं? अच्छा लग रहा। अच्छा नहीं लगत का? अच्छा, फुग्गी तोला कैसे लगिस यहाँ? हैं? कैसे? फुग्गी तो मनमाने घूमत रही है। नहीं का? झूलना। तो संगवारी हो, यहाँ पास है शिवलिंग, शिवलिंग रामकरण यादव। यहाँ पास गार्डन है संगवारी हो। काबर नहीं चलही? ये गेट है गा, झूलना थोड़ी ना है। गेट है। ले तो। मैं झुलाऊं का? टाइट है का, जाम हो गया भाई। फायदा ले लीजिए मन। हर हर शंभू। हर हर शंभू शिव महादेवा। शिव नाम से है जगत में उजाला, शिव भक्ति से मन में शिव। वही काय के थे वो गाना, वही गाना इंस्टा में डाउनलोड करना। संगवारी हो, ये मन मंदिर के दिया मन ला ला के खेलत रहिस हे, खुला हे ना मंदिर, तेकर नाम से। और वो भाग गे देख ना डर्रा के। तो संगवारी हो, अब हमन चलबो घर। चल थोड़ा, हाँ, सकेल देगा। तो संगवारी हो, आज की वीडियो यहीं तक के रखबो। आशा करथन आप मन ला संगवारी हो वीडियो पसंद आइस होही। तो संगवारी हो, अभी हमन जात हन घर, है ना? और ट्रेन, मतलब बढ़िया घूमे हन गा। अच्छा, हाँ, घूम के अच्छा लगिस ना मोटी? संगवारी हो जिद करके लाए रहे हो, घूमना हे ऐसे करके। और संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट जरूर कराओ। और लेन कुछ बोलो न गा। संगवारी हो, राम राम, जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मिलथन हमर अउ अगला ब्लॉग में, ठीक है? तो फिर बाय बाय, टाटा, बाय बाय संगवारी हो। फुगी बाय बोल दे, बाय बोल दे बेटा, फुगी बाय बोल दे, बाय। बाय। हाँ। डमरू बजाते।